बापारे आज कौन दीटा कड़े बोपा माँ ए कौन हो गोटे माछ रंधा हम चिंगुड़ी माछटा चिंगुड़ीटा कौन माछ नुह चिंगुड़ी अच्छा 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 दे उठिल देखी आइटमटा कौन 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 अच्छी दीटा कड़े पिया ये बोपा माँ कौन चिलिका चिंगुड़ी पूरा कौन पूरा आइटम थुआगलानी ना कौन आलू अदा रसुण पेस्ट टमाटो पाम्पलेट माछ ना कौन आज तो दीटा आइटम जल्व खाइब